अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मैरिज किचन। अॼु असां मैरिज किचन में खणी आया आहियूं तमामु आसान ऐं हेल्दी लंच बॉक्स स्पेशल आइडिया जंहिंजो नालो आहे बॉइल्ड एग्स एंड फ्रूट्स। सभिनि खां पहिरियों असां हिते खयों आहे गिदरो ऐं गिदरे खे असां छिलियूं था। गिदरे खे असां छिलियो आहे ऐं छिलण खां पोइ विच मां कट ॾेई ऐं चमचे जी मदद सां ॿिज कढी छॾियूं था। असां चमचे जी मदद सां गिदरे जा ॿिज कढी छॾिया आहिनि ऐं हाणे गिदरे खे नंढनि नंढनि पीसिस में कटे छॾियो आहे। गिदरे खे नंढनि पीसिस में कटण खां पोइ असां हिकु प्याले में रखी छॾियूं था ऐं हाणे खयों आहे हिकु सूफ़ ऐं सूफ़ खे कटे सूफ़ जा ॿिज कढी छॾियूं था। सूफ़ खे कटे सूफ़ जा ॿिज कढी छॾिया आहिनि ऐं हाणे असां लंच बॉक्स में विझूं था हिकु अदद बनाना, कुझु गिदरे जा पीसिस विझूं था, ॿ अदद बॉइल्ड एग्स विधा आहिनि, ॿ अदद एप्पल स्लाइसिस विधा आहिनि ऐं अधु कीवी फ्रूट विधो आहे ऐं तव्हांजे ॿारनि जे लाइ तमामु हेल्दी ऐं मज़ेदार लंच बॉक्स बिल्कुलु रेडी आहे। उमेदु कयूं था तव्हांखे असांजो अॼु जो हेल्दी ऐं मज़ेदार आइडिया ज़रूरु पसंदि आयो हूंदो। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। पंहिंजे ॿारनि जे लाइ ज़रूरु ट्राए कजो ऐं असांजे वीडियो खे लाइक कयो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। तव्हां सां इंशाल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।